कि जिस वक्त सेठ की गवाही हुई, पिंगला राणी ने इल्जाम लगाए विक्रम के, और जल्लादों को बुला के राजा भरतरी जल्लादों के सुपुर्द कर देता है। ते भरतरी तेरे वो विक्रम ने कहने लग्या, रे भरतरी, अरे पिंगला ने तो जो किया सो किया, वो गैर थी, मन्ने उसका कोई मलाल नहीं भाई, पर तन्ने मन्ने तो एक माँ की कोख से जन्म लिया था, तन्ने तो मेरे बारे में सोचना था। ने बोला, रे विक्रम, इसी नाते का लिहाज करते हुए कि तन्ने मन्ने एक माँ की कोख से जन्म लिया, तेरे को जल्लादों के सुपुर्द किया है, ना तो भाई इसा खोट कर रखा है, और मेरे शरीर में इतना क्रोध हो, मैं तेरी गर्दन खुद उड़ा देता। मैं किसा भाई समझूं था अर तू किसा लिकड़्या रे? तू उन भाइयां के जा कोन्या लिकड़्या कि बड़े भाई को बनवास हुआ और छोटा भाई 14 साल साथ रहा सेवा में। तू तो उसा लिकड़्या जिन्ने अपने परिवार से विश्वासघात करके और परिवार का सर्वनाश करवा दिया। चला जा भाई, शक्ल नहीं देखना चाहता। अब जल्लाद हथकड़ी लगा के लेके चल पड़ते हैं। और वो विक्रम की आंखों में आंसू, ने बोला, रे भरतरी, आज मेरी बात पर गौर नहीं कर रहा, लेकिन एक दिन वो टाइम आओगा, याद करके रोओगा रे, लेकिन ये समय फिर था वो नहीं। और वो विक्रम रो के चलता हुआ क्या कहता है, क्या बता रहा? अरे आज का बोल्या याद राखिए। अरे आज का बोल्या याद राखिए। तू तो विक्रम भाई का और दुनिया में खो देगा तन्ने महल भाई का। तेरे आज का बोल्या याद राखिए, विक्रम भाई का। वो दुनिया में तन्ने खो देगा तन्ने महल भाई का। ओ आज का बोल्या याद राखिए, तेरे विक्रम भाई का। वो दुनिया में तन्ने खो देगा तन्ने महल भाई का। ओ महल भाई का। जद सारी दुनिया जाण भरतरी। सारी दुनिया जाण भरतरी। और तेरी कहानी में ठीक मुकदमा तैयार करया तेरी पिंगला रानी ने। भाई कुछ ते कह दी नगर सेठ ने, ये कही सेठानी ने। हाथ पकड़ के काढ्या भाभी ओ माण सेठानी ने। अरे औरां ने के बेरा हो। औरां ने के बेरा हो। लिकड़े मेरे मुंह से। के? क्या कहा? अरे राम करे तेरी पिंगला ने, राम करे तेरी पिंगला ने, कोई ना जड़े सी ओ, जिस फंदे में मैं फंसा, कोई और ना फंसियो। अरे मैं तो रोवता चाल पड़ा, तुम दोनों हंसियो। मेरा कर दिया घोर अंधेरा, थारे जी के तरसियो। अरे शुद्ध आत्मा आड़ कर ओ शुद्ध आत्मा आड़ कर दिया। ओ जुर्म कसाई का। ओ दुनिया में तै बोलेगा, लुगाई का। ओ आज का बोला यार। ओ मन की पीड़ा कोई न जाने, मन की पीड़ा कोई न जाने। ओ रे दर्द न जाने को, ओ राम जी, दुखड़ा मैं किससे कहूँ, ओ राम जी। अरे सपने में भी दिखूं ना। ओ सपने में भी दिखूं ना। मन्ने टोह्या के मेरी बातां ने याद कर कर रोया करिए। इब अपनी इज्जत वो गैर के हाथां अरे खोया करिए। मैं कर रहा था भीड़ महल में सुख सोया करिए। ये क्या करे वो कच्चे जाट का। ओ आसमान वाले जमीन पर उतर के गए, ओ आसमान वाले जमीन पर उतर के गए। होती है क्या जुदाई, होती है क्या जुदाई, देखो भी बिछड़ गए। आसमान वाले जमीन पर उतर के गए, ओ आसमान वाले। अरे छो का चक्कू, वो छुरी काढ़ के, छो का चक्कू, वो छुरी काढ़ के। अरे मारी विक्रम के। 100 मण पक्की शिला टेक दी। ओ मारी विक्रम के।